हरे कृष्ण। तो वर्तमान आम पढ़ुचे चतुर्थ अध्याय जो सेक्शन टा आमर चली 16 श्लोक रु 24 श्लोक आम पढ़ुचे। ए श्लोक रे भगवान अ, कर्म बा निष्काम कर्म विषय गुरुत्व दौरान। कर्म कौन कौन तीन प्रकार कर्म विषय कहले कर्म अकर्म विकर्म। तो आज श्लोक रे आम देखा भगवान से ही अकर्म जिनस हाइलाइट करुँच कारण करने को अच्छे आमको अकर्म। तमे पुण्य कर्म कर बा पाप कर्म कर स्वर्ग जीव नले नरक जीव से केमितिकार कर्म करिवो भगवान सेटा कहउचंती। त्वक्ता कर्म फला संगम नित्य तृप्तो हो निराश्रय कर्मणि अभिप्रावृतोपि नैव किंचित करोति सह। कौन तार अर्थ कौन है? त्वक्ता कर्म फला संगम। त्वक्ता माने छाड़ीदवा। क्या छाड़ुची? कर्म फल संग। कर्मर फल जो आम कर्म करुचे कर्म करी जो फलर आशा रखुची से आशा को संगम बोली कहगला। संगम माने आसक्ति। मुझे संग करने चाहूँगी मुझे प्रति आसक्ति अच्छे। तो कर्मर फल प्रति जो आसक्ति भावना था से भावना को त्वक्ता त्वक्ता माने छाड़ीदवा। जदि व्यक्ति एमती करिपारिला नित्य तृप्त निराश्रय। नित्य तृप्त माने कौन? से सब बड़े तृप्त रहिबो शांति रहिबो टेंशन रहिबो। जेतବେଳେ फलर आसक्ति पे आपण आसक्ति रहिबो ना सब बड़े टेंशन रहितबो कौन हैला कौन हैला कौन हैला। जदि से आसक्ति नहीं फलर आशा नहीं जोटा हेले हला करदेली मो कामटा मु करदेली तो नित्य तृप्त से शांति रे रहिबो टेंशन केबे नबनी तार बीपी केबे बढ़िबनी खुशी रे थिबो सब बड़े संतुष्ट थिबो। नित्य तृप्त निराश्रय। निराश्रय माने कौन? से कहा ऊपर आश्रय भी नबनी। कौन पे नब? से तो भगवान ऊपर आश्रय नहीं जहाँ भगवान देवे सेटा मु करिवि न ता पछरे आ पछरे धाउतु एटा करदेलो सेटा करदेलो एटा टिक करदेलो। निराश्रय से कहा पछरे जीवनी कहा को तेल मारिया में दरकार नहीं से खुशी रे रहइबो संतुष्ट रहइबो निराश्रय। कर्मणि अभिप्रावृतोपि से काम करूची कर्मणि अभिप्रावृतो माने से अपि माने से काम करूची एमती नहीं कि काम छाड़ी देला से काम करूची नैव किंचित करोति स हेले मध्य नैव किंचित करोति स से काम करूनी मध्य से काम करूची मध्य नैव किंचित करोति स से काम करूनी मध्य। आपण की कथा प्रभु एमती केमती हला से काम करूची आथरे आपण कहउछन काम करूनी भी दीटा केमती हम काम करिवो नले काम करिवनी। आपण कहउछन काम करूची काम करूनी भी। तो कृष्ण कहबार उद्देश्य कि एइटा ही भक्तिर होची साइंस भक्तिर ब्यूटी जोटा निष्काम कर्म जोग बा भक्ति प्रभुपाद ताको भक्ति जोगर फ्लेवर रे बुझाउछन्ती कारण निष्काम कर्म जोगटा केते प्रैक्टिकल आजिका दुनिया रे बड़ क्वेश्चन मार्क उठिबो। हैं आपण को वर्ण को आश्रम कोठी अछन्ती निष्काम कर्म जोग ता ऊपर लागू होची किंतु भक्ति जोगटा बहुत प्रैक्टिकल। प्रभुपाद कहउछन्ती एटा खाली पॉसिबल हबो भक्ति जोगरे। ଯେତେବେଳେ ବ୍ୟକ୍ତି କିଛି କର୍ମ ଯାହା ବି ସେ କରୁଛି ସେ କର୍ମଟା ଯଦି ସମ୍ପାଦନ ଯେତେବେଳେ ସେ କରୁଛି ତାକୁ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ଭଗବାନଙ୍କୁ ସମର୍ପିତ କରିକି କରୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ଅ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ଅତଏବ ଶାନ୍ତ। ଚୈତନ୍ୟ ଚରିତାମୃତରେ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଆସୁଛି କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ବେଶୀ ଟେନସନ ନବନି ସେ ସବୁବେଳେ ଶାନ୍ତିରେ କାମ କରିବ। ପ୍ରଭୁପାଦଙ୍କର ବିଶ୍ୱାସ କରିବେନି ପ୍ରଭୁପାଦ ଯେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କର ଗୃହସ୍ଥ ଜୀବନରେ ଥିଲେ ଆଉ ତାଙ୍କର ଫାର୍ମାସି ବିଜନେସ ଥିଲା मेडिसिन तैयारी करथिले तांकर निजर फैक्ट्री थिला से मेडिसिन मैन्युफैक्चर करथिले। हठात कौन है दिने तांकर मेडिकल जो मेडिसिन फैक्ट्री रे से गोडाउन रे निया लागी गला। निया लागी गला खबर पठा गला अरे निया लागी गला तुम फे गोडाउन रे निया लागी गला। प्रभुपाद आसी देखले निया लागी गला निया जळची हु हु आउ कि देखले कोन ए पानी आने रे बाल्टी आने पकारे से पागला जीवा आउ कि देखले ना घर निजर जळची से प्रभुपाद देखुचंती आ से हसीबा को लागले। he started smiling। तो लोक बोले गला रे पागल है पागल गला कि हसुचंती प्रभुपाद हसुचंती। तो समस्ते गले पूरा आश्चर्य कौन है ये हसुची ये कांदिवा कथा मुंड पिटिवा कथा जळीगला पाउस गला फैक्ट्री ये कौन हसिलानी। तो प्रभुपाद कहले कि जदि भगवान किछि जदि आपण ठारू नवा पई चाहिबे भगवान हाथ केते बड़ बड़ काली आम भक्ति शास्त्र पढ़ुले ना जगन्नाथ हाथ दासिया बारी को बाहर को आसिक सिंहद्वार नड़िया नहीं कि गले विराट बड़ हाथ अनंत कोटि हाथ अच्छी। जदि भगवान किसी आपण ठारू नवा चाहिए
ଆପଣ ଦିଟା ହାତରେ ତାକୁ ଧରି ପାରିବେ? ନା ମୁଁ ଦେବିନି। ଦିଟା ହାତରେ ଧରିବେ। ଯଦି ଭଗବାନ କିଛି ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ନବା ପାଇଁ ଚାହିଁବେ, ଆପଣ ଦିଟା ହାତରେ କଣ ତାକୁ ଧରିକି କଣ ଜାବୁଡିକି ଧରିବେ? ସେ ଆରାମସେ ନେଇଯିବେ, ସବୁ ନେଇଯିବେ। ଯଦି ହରି ଯଦି କିଛି ନବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେ ହରଣ କରି ନିଅନ୍ତି। ତାକୁ ଆପଣ ଯାହା ବି କଲେ, କୋଉ ଲକର ଭିତରେ ବି ତାକୁ ଲୁଚେଇକି ରଖିଥିଲେ ରହିବନି, ସେ ଯିବ। କାରଣ ଭଗବାନ ଯଦି ସେ ଥିଲେ ହରିପା, ଯିଏ ହରଣ କରନ୍ତି ସେ ହରି, ବୁଝିପାରିଲେ? ସେ ଯଦି କିଛି ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ନବା ପାଇଁ ଚାହିଁବେ, ଆପଣ କଣ ଧରିକି ରଖିବେ ତାକୁ? ତ ପ୍ରଭୁପାଦ ହସିବାକୁ ଲାଗିଲେ। ଯଦି ଭଗବାନ ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ନବା ପାଇଁ, ଠିକ ଅଛି, ମୁଁ କଣଟା କରିଦେବି, କଣ କରିପାରିବି? ଏଁ? ଆଉ ପ୍ରଭୁପାଦ କହିଲେ, ଯଦି ଭଗବାନ କାହାକୁ ଦବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଭଗବାନ ଯଦି କାହାକୁ ଦବା ପାଇଁ କହନ୍ତି ନା, ଓ ଜବ ଦେତା ହେ ତ ଛପର ଫାଡ କେ ଦେତା ହେ। ଭଗବାନ ଯଦି କାହାକୁ ଦବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଆପଣ ଦିଟା ହାତରେ କେତେ ନେବେ? କେତେ ନେବେ? ଭଗବାନ ଯଦି କାହାକୁ ଦେବେ, ଦେଖୁନ ଜଣକ ଜଣକ ଲଟରୀ ଖୋଲିଗଲେ ଗୋଟେ ଦିନରେ ସେ କୋଟିପତି ହେଇଯାଉଛନ୍ତି। ପଇସା, ଗାଡି, ବଙ୍ଗଳା, କେମିତି ସେ ବିଶ୍ୱାସ ବି କରିପାରୁନ, ତାଙ୍କ ଜୀବନରେ ସବୁ କିଛି ଆସିବା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଏ। ତ ସେଇପରି ଭାବରେ ଏଇ ଜିନିଷଟା ହଉଛି ଭଗବାନ ଉପରେ ନିର୍ଭର ଆମେ କରିବା। ସେଥିଲାଗି କଣ ଚାଲିଗଲେ, ମୁଣ୍ଡ ପିଟିଲେ କଣ ମିଳିଲେ, କଣ ଅଛି ଲାଭ ସେଠି? ନାଇଁ। ଭଗବାନ ଯଦି ଚାହୁଁନାହାନ୍ତି, ସେ ନେଇଗଲେ ନେଇଗଲେ। ଠିକ ଅଛି, ଯୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ରଖିବେ ଖୁସିରେ ରହିବା। ସିମ୍ପଲ ଲିଭିଂ, ହାଇ ଥିଙ୍କିଂ, ସରଳ ଜୀବନ, ଉଚ୍ଚ ବିଚାର। ଭକ୍ତର ଜୀବନ ବଡ ସିମ୍ପଲ। ଆମ ପାଇଁ କିଛି ଷ୍ଟାଟସ କୋ କିଛି ନାହିଁ। ଭକ୍ତର ଜୀବନ, ଦି ବେଳା କିଛି ଖାଇବାକୁ ମିଳିଲା, ଟିକେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କଲା, ଜୀବନ ଚାଲିଲା। କଣ ସେ ଭିତରେ ଦରକାର ଅଛି ନା ଆମକୁ ଷ୍ଟାଟସ ଦେଖେଇବାର ଅଛି? ତାର କୋଉ ଗାଡି ଆସିଗଲା, ମୋର କୋଉ ଗାଡି ଅଛି। ତାର କୋଉ ଘର ହେଇଗଲା, ମୋର କଥା ପିଲା କୋଉଠି ପଢିଲା, ମୋ ପିଲା କୋଉଠି ପଢିଲା। ଭକ୍ତ ଏସବୁ ଭିତରେ ଫସେନି। ଏଇଟା ଗୋଟେ ସାଇକେଲ। ସାଧାରଣତଃ ଭୌତିକ ସଂସାରରେ ଲୋକ ଆ ଭିତରେ ଧାଇଁ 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 ଜୀବନ ଚାଲିଯାଏ। ପାଠ ପଢି ତାଙ୍କ ବି ଭୁଲ ସେଇଟା ନାହିଁ। ବାପା ମା ସାନ ବଡ ସେ ମୁଣ୍ଡରେ ପୁରେଇ ଦିଅନ୍ତି। ଦେଖୁ ତା ପିଲାଟା କେତେ ମାର୍କ ଆଣିଲା, ତୁ କେତେ ମାର୍କ ଆଣିଛୁ? ଆରେ ଭାଇ, ତୋ ପିଲାଟା କେତେ ମାର୍କ ତମେ ପଚାର, ତା ପିଲାଟା କେତେ ଆଣିଲା କମ୍ପେୟାର କରିବାର କଣ ଦରକାର ଅଛି? ତ ତା ମୁଣ୍ଡରେ ସାନ ପିଲା ବେଳୁ ପଶିଗଲା, ମୋର ଅନ୍ୟ ସହିତ କମ୍ପାରିଜନ କରିବାର ଅଛି। ମାଟା ସେମିତି କହିଲା, ବାପା ବି ସେମିତି କହିଲା। ତା ପୁଅ କ୍ଲାସରେ ଫାଷ୍ଟ ଆସିଲା, ତୁ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଆସିଛୁ, କାମ ଧନ୍ଦା ଫାଷ୍ଟ ଆସିବୁ ନା? ସେ ଫାଷ୍ଟ ଆସିଲା ଦେଖୁନୁ। ତ ସେଇ ଗୋଟେ ଯୋଉ ଅନ୍ୟକୁ ତୁଳନା କରିବାର ମନୋଭାବଟା ସାନ ବେଳ ଆମେ ପିଲାମାନଙ୍କ ଭିତରେ ପୁରେଇ ଦଉଛୁ। ସେ ପିଲାଟା ବଡ ହଉଛି, ତାପରେ ଦେଖୁଛି ତା ପୁଅ ଚାକିରି ପାଇଲା, ମୁଁ ଚାକିରି ପାଇନି, ବାହାଘର ହେଲା, ସ୍ତ୍ରୀ ବି ଆସିକି କମ୍ପାରିଜନ କରୁଛି। ହଇଏ ତମେ କଣ 2 ଚକିଆ ଗାଡିରେ ଚଲେଇବ ଦିନ ସାରା, ସେ 4 ଚକିଆ ଗାଡି ଚଲେଇଲାନି। କାର ଗୋଟେ କିଣିକି ଆଣ। ଇଏ ବିଚରା ଟେନସନ, ତାର ପଇସା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ତାକୁ ଷ୍ଟାଟସ କୁ ଦେଖେଇବାର ଅଛି। ପଡୋଶୀ ଘର କାର ଆଣିଲେନି, ଏ କାର ସ୍ତ୍ରୀ ବି କହିଲାଣି କାର ଆଣିବି, ଟେନସନରେ କାମ କରି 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 କାର ଆଣୁଛି। କାଲି ସକାଳେ ବାହା ଛୁଆ ହେଲା, ତା ଛୁଆଟା କୋଉ କନଭେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ ପଢିଲା, ସେ କଣ ଆମ ସ୍କୁଲ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ କଣ ପଢେଇବ, ତା ଛୁଆଟା ପଢୁଛି କନଭେଣ୍ଟ ସ୍କୁଲ, ଆମର ବି ପଢେଇବା ନା। ତା ପଛରେ ଧାଇଁଲା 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 କନଭେଣ୍ଟ ସ୍କୁଲରେ ପଢିଲା। ଦରକାର ଅଛି କି ନାଇଁ? ଲୋକକୁ ଦେଖେଇବାର ଅଛି, ଲୋକ କଣ ଭାବିବେ? ତାଙ୍କ ଘରେ ଏଇଟା ହେଇଗଲା, ଆମ ଘରେ ଏଇଟା ହେଇନି। ତା ଛୁଆର ବାହାଘର ହେଇଗଲା, ସେ ଦେଖନ୍ତୁ ବୁଢା ହେଇଗଲେଣି, କିନ୍ତୁ ତାର କେତେ ଗର୍ବ। ହଁ, ମୋ ଛୁଆର ବାହାଘର ଏଇ ହୋଟେଲରେ କରିଲି, ଏତେ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କଲି। ବୋଲେ ତାର ବୁଢାକୁ ମରିବା ସମୟ ଆସିଗଲାଣି, ତାର ନାତି ଅଣନାତି ତା ବାହାଘର ଚିନ୍ତା ପଡିଛି, ମତେ ବି ଷ୍ଟାଟସ କୋ ଦେଖେଇବାର ଅଛି, ମୋର ବି କରିବାର ଅଛି ହୋଟେଲରେ ନା, ମୁଁ ଦେଖେଇବି ଲୋକମାନଙ୍କୁ। ତ ପୁରା ଜୀବନଟା ଏଇ ଭିତରେ ପୁରା ଆଶା ଭିତରେ ପୁରା ବାନ୍ଧି ହେଇକି ଥାଏ। କିନ୍ତୁ ଭକ୍ତର ଜୀବନ ଏସବୁ ଭିତରେ କେବେ ଫସେନି। ଭକ୍ତ ଲୋକ କହିବେ ତୁ କଣ କରୁଛୁ, କିଛି ନାହିଁ, ଠିକ ଅଛି କୁହନ୍ତୁ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ନିତ୍ୟ ତୃପ୍ତ, ସେ ତୃପ୍ତ ଥାଏ, ସନ୍ତୁଷ୍ଟ ଥାଏ। କାରଣ ସେ ହୃଦୟରେ ଭଗବାନଙ୍କର ଭକ୍ତି ଭାବଟା ଯେତେବେଳେ ପାଇଯାଏ, ଭୌତିକ ସଂସାରର କିଛି ବି ଭୌତିକ ଆଶା ପ୍ରତି ତାର ଆସକ୍ତି ହୁଏ ନାହିଁ। ତାର ଯଦି ସମସ୍ତଙ୍କୁ ଖୁସି ଦରକାର, ଗୋଟେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ଦରକାର। ଲୋକ ଅନ୍ୟକୁ ତୁଳନା କରିକି ସେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ପାଇଥାନ୍ତି। ମୋର ଗାଡି ତାଠୁ ବଡ ହେଇଗଲା ତ ତାକୁ ଖୁସି ଲାଗିଲା, ତ ତାର ତୁଳନା ଅନ୍ୟ ଉପରେ ତାର ଖୁସିଟା ନିର୍ଭର ରଖନ୍ତି। କିନ୍ତୁ ଭକ୍ତ ତା ଖୁସିଟା ନିଜ ଉପରେ ନିର୍ଭର ରଖେ, ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର ରଖେ। ମୁଁ ଭଲରେ ନାମ ଜପ କରିଲି, ସବୁଦିନ ସକାଳେ ମୁଁ ଗୀତା ଭାଗବତ ଟିକେ ପଢି ପାରିଲି, କାମ କରିବା ପୂର୍ବରୁ ସେଇଠି ସେ ଖୁସି ପାଇଯାଏ। ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ ମତେ, ବୁଝିପାରିଲେ ନା? ତ ସେ ଖୁସି ପାଇବାଟା, ଏଇଟା ଆପଣଙ୍କୁ କୋଟି ଟଙ୍କା ଦେଇଦେଲେ ବି ସେଠି ମିଳିବନି। ଆଜି କୋଟି ଟଙ୍କା ମିଳିଗଲା, କାଲି ସକାଳେ ଆପଣ ଯାହା ସହିତ କମ୍ପାରିଜନ କରୁଛନ୍ତି ତାକୁ 2 କୋଟି ମିଳିଗଲା, ସେ ଦୁଃଖ ହେଇଯିବ। କୋଟି ଟଙ୍କାରେ କଣ ହବ, ତାକୁ 2 କୋଟି ମିଳିଲା, ମତେ 3 କୋଟି ମିଳିଥିଲେ ଖୁସି ମିଳିଥାନ୍ତା ନା। ବୁଝିପାରିଲେ ନା? ତ ତାହାର କିଛି ତାର ଏଣ୍ଡ ଗା ନାହିଁ, ସେ ସାଇକେଲ ର ସେ ଏମିତି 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 ଚାଲୁଥିବ। ଆଉ ସେ ଇଚ୍ଛା, ସେ ତୁଳନା କରି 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 ଶେଷରେ ତାର ପ୍ରାଣ ଚାଲି ଯିବ। ବୁଝିପାରିଲେ? ସେଥିଲାଗି ବହୁତ ଗୁଡେ ମୁଁ ଭକ୍ତ ମାନଙ୍କ ସହିତ ଦେଖିଛି, ସେମାନେ ଭକ୍ତି ଜୀବନରେ ଆସିଗଲା ପରେ
आपण विश्वास करिबेनी से माने संतुष्ट। हमर बॉम्बे रे जणे बॉम्बे रे हमर आईआईटी कॉलेज अछि, हमर जणे भक्त आईआईटी कॉलेज रे प्रोफेसर अछंती। तो आईआईटी कॉलेज रे प्रोफेसर माने भाबंतु केते स्टेटस तांकर थाए। तो सब प्रोफेसर जाको कार ने के आसंती कॉलेज को। हमर ए भक्त वैष्णव प्रोफेसर साइकिल ने की जाए साइकिल चले की जाए। मो को यार प्रभु जी तुमको लाज लागुनी? लाज कोन? मु समस्त से पाखरे अछंती। आईआईटी कॉलोनी भी दिया जाय थाए, गवर्नमेंट कॉलोनी भी थाए ना, स्टाफ क्वार्टर से गोटे कैंपस रे का। से गोटे कैंपस रे से घर रु कॉलेज जिया पे कार ने के जीवे सब प्रोफेसर देखे वाला स्टेटस को। किंतु ये कहला प्रभु जी गोटे किलोमीटर कार नहीं कि कौन पाई जीवी, साइकेल गले सिना भल कौन असुविधा अछि, टिके एक्सरसाइज भी हो माने भाबंतु लोक आको देखि के आश्चर्य जे को दुनिया लोक है बाबा, एते बड़ा विराट बड़ा प्रोफेसर से साइकिल लेके आसीबो, बा साइकिल रे आसीबो, लेक्चर दबो, साइकिल रे जीवो। से प्रैक्टिकल भाउचन से अन्य को काई तुलना करबी। से प्रोफेसर मर्सिडीज बेंज आसला, से प्रोफेसर इनोवा आसला, तो मु गोटे कार नेबी, ताकू देखि के मु कार नेबी ना। मो जीवन मु निर्धारण करी, मते जोड़े दरकार भल लागुची मु सेटा करबी। दुनिया कोन कहूची मते कोन फरक पडुची। से दी चकिया साइकिल, बाइक भी नहीं, साइकिल चले के जीवो। पोल्यूशन कोन पे करबी खाली खाली साइकिल ले जीबी बिना पोल्यूशन करी के। मते ताको चिंता धाराटा देखंतु। हैं सेमिति से गोटे 20-25 वर्ष कंटिन्यू करी आछंती, एमति ना कि गोटे दिन दी दिन ताको अवार्ड दिया गला, अवार्ड दिया गला, रिकॉग्नाइज किया गला कि देखंतु एटा होची प्रैक्टिकल जीवन, खाली लेक्चर दबाटा कहबाटा नुहे। से केते प्रैक्टिकल, से कोन पई साइकिल चलोचंदी, कारण से पोल्यूशन करिया पई चाहू नांती पर्यावरण को। जोटा साइकिल रे ही पारिबो, कोन पई गोटे बाइक चलेबी, चारि चकिया गाड़ी से पैसा अछि। उल्टा से मंदिर केते दान दउचंती, सेवा करूचंती, पैसा अछि। किंतु अन्यर तुलनात्मक साइकिल भीतर से फसु नांती। एटा गोटे भक्त करि पारिबो, कारण से नित्य तृप्त, से निरा आश्रय, से कहा ऊपर आश्रय करिनी, काको तुलना करूनी। से गोटे जिनिस खाली तुलना करे, आज मु भक्ति केमती करूची, काली मो भक्तिटा आठारो टिके उपरको बढ़ू। से निजको निजे तुलना करे, प्रभु आज मु 4 माळा जप करूची, मासे पर मु 8 माळा जप करिवा उचित, तापर मु 16 माळा को जीवार अछि। मु एमती गीता आउ भला भाବରେ पढ़िबी, सेवा करिबी। तो ये निजर भक्ति, निजर भावनाटा को निजे को से निजे अपग्रेड करिया पे चेष्टा करे, कहा सहित तुलना करे। तो एई जिनसटा एठारे बहुत सुंदर भाବରେ भगवान कृष्ण बुझाउछन। हरे कृष्ण।